स्टूडियो दिल्ली। छुट्टी अर्जेंट पिया ले ली रउआ धके ट्रेन असो चल आई गौआ। छुट्टी अर्जेंट पिया ले ली रउआ धके ट्रेन असो चल आई गौआ। नैहर से बोलैले बानी भैया के, नैहर से बोलैले बानी भैया के, करे के मन बाटे सैया पूजन छठी मैया के, करे के मन बाटे सैया पूजन छठी मैया के। रउआ नया आइब तक लेके जाई माथे पर दौरवाजी, करे के परी व्यवस्था फल फूल साठी के चौरवाजी। रउआ नया आइब तक लेके जाई माथे पर दौरवाजी, करे के परी व्यवस्था फल फूल साठी के चौरवाजी। अर्घ देहवा देते गोसाइया के, अर्घ देहवा देते गोसाइया के, करे के मन बाटे सैया पूजन छठी मैया के, करे के मन बाटे सैया पूजन छठी मैया के। माई के कृपा से मिलल बाटे नौकरी सरकारी जी, आ गइले परब में घर धनंजय बुटन बिहारी जी। माई के कृपा से मिलल बाटे नौकरी सरकारी जी, आ गइले परब में घर धनंजय बुटन बिहारी जी। भजन है सभी तत्वैया के, भजन है सभी तत्वैया के, करे के मन बाटे सैया पूजन छठी मैया के, करे के मन बाटे सैया पूजन